डीजे उमेश शुक्रिया प्लाजा। दियरी जरई बौना गे मैया दियरी जरई बौना, दियरी जरई बौना गे मैया दियरी जरई बौना कि गोदिया में दई दे एगो बालकवा 9 दिन दियरी जरई बौना कि गोदिया में दई दे एगो लालनवा 9 दिन दियरी जरई बौना, दियरी जरई बौना गे मैया दियरी जरई बौना कि गोदिया में दई दे एगो बालकवा 9 दिन दियरी जरई बौना कि गोदिया में दई दे एगो लालनवा 9 दिन दियरी जरई बौना कि गोदिया में दई दे एगो बालकवा 9 दिन अखन अहाँ सब सुनि रहल छी आरके रिकॉर्डिंग स्टूडियो की प्रस्तुति। कि गोदिया में दई दे डीजे उमेश सुखीपुर बाजार। देखी देखी हमरा हंसै छै जमाना, सास गोतिनिया ननद मारै छै ताना गे मैया। देखी देखी हमरा हंसै छै जमाना, सास गोतिनिया ननद मारै छै ताना। कलसा भरई बौना कि जोरे जोरे कलसा भरई बौना, कलसा भरई बौना कि जोरे जोरे कलसा भरई बौना कि गोदिया में दई दे एगो बालकवा 9 दिन दियरी जरई बौना कि गोदिया में दई दे एगो लालनवा 9 दिन दियरी जरई बौना। म्यूजिक डायरेक्टर डीजे राकेश राज प्रेमनगर मोहतरी नेपाल। डीजे उमेश सुखीपुर बाजार। केतना ले कहियो मैया अपन परसनिया, राजा मनोज अर्जुन गाबै छौ भजनिया, गाबै छौ भजनिया। केतना ले कहियो मैया अपन परसनिया, राजा मनोज अर्जुन गाबै छौ भजनिया। डीजे बजई बौना गे मैया डीजे बजई बौना, डीजे बजई बौना गे मैया डीजे बजई बौना कि गोदिया में दई दे एगो बालकवा 9 दिन दियरी जरई बौना कि गोदिया में